राम राम सा। आज मैं थाने इण वीडियो में थाने मैं आज राजा री बात हुणाऊं, आप जरूर हुणजो। तो बात हरू करूं, आप ध्यान हुणजो, आप बड़ी प्रेम हुणो जण आपने ज्ञान आपने बात रो जरूर आ जावे। तो आप नया चैनल माथे कोई पधारो तो चैनल ने सब्सक्राइब आप जरूर करजो सा, इतनी मेहरबानी बेन री आप जरूर करजो। तो एक नगर में एक राजा हा, तो राजा रे है जेको राणी सा रे कोई छोटो मोटो होणो हो, टाबर टिंगर होणो हो। टाबर होणो हो जण वा राजा साहब आप राणी सा ने कोई काम धंधो कोई नी भळावता ना आपरे दासियों ने कहता के भाई हमें राणी सा रे बच्चो बच्ची होणा है, थे जको यो रो ध्यान राखो। तो भाई आपरे राणी सा रे ध्यान राखे दासियों, ध्यान राखे न वा राजा साहब आपरे आपरो कारोबार हंभाळे। तो वा यूं कर परो न काई हुयो के वा खासा दिन होया न के वा राणी सा तो राणी सा रे लड़की हुई, लड़की हुई जण वा राजा साहब ने कह्यो के राजा साहब थारी लड़की हुई। तो राजा साहब आपरे बहुत खुश होया के वा भाई लड़की हुई जण वा काई कोनी। तो वा लड़की तो होगी पण उन्हें राणी सा री मृत्यु होगी उन टेम। लड़की हुई थोड़ी देर राणी सा रे कड़ा की होयो जको राम जाणे मृत्यु होगी। मृत्यु होगी न के वा राजा साहब एक रू तो खुश होया न पछे कह्यो के मारे आ केड़ी के कुलकणी के लड़की जलमी जको के मारे के राणी सा के खत्म हो गया के, क्योंकि राजा साहब रे न राणी सा रे बहुत प्रेम होतो, एक दूजे ने देखे बिना रोटी नी जीमता, इतो प्रेम हो। तो वा राणी सा खत्म होयो पछे काई है कि राजा साहब ही मोळा पड़ गया। अन उन लड़की है जको वा उनो नाम लेणो ही छोड़ दियो राजा साहब। हमें के भले ही मारे बा भले लड़की ने कुत्तो न नोखो। मारे तो के राणी सा गया परा, लड़की जलमी राणी सा गया परा, काई ठा के केड़ी है के कुलकणी जको के मारे राणी सा गया परा। तो राजा साहब आपरे नी तो उन लड़की ने बतलावे, ना लड़की रे गोडे जावे, वे दासियों है जको वी वन सेवा करे, न दूध पावे, न मोटी करे। राजा साहब तो जान इतो ही नी कहे भाई कन्या जलमी है तो काई कोन भाई, अलबत बांझ तो भागी है, पण तो ही नहीं, मारे तो के राणी सा गया परा के। तो वा यूं करते करते वे दासियों है जो उन्हें मोटी करे, मोटी करे न राजा साहब आपरे गादी माथे बैठा। तो एक दिन मुनीम जी कह्यो के राजा साहब के भाई थोरे तमे पहली बार ही के आ लड़की ज हुई, हाँ, न हमें थोरे के भाई भले ही हम राणी सा गया परा, हाँ, न हमें ऐसा थोरे इन लारे गादी माथे बेवण वालो कोई है कोनी, एक आधो कंवर होयो हो तो के सही रेवतो, कंवर ही है को होयो कोनी, आ लड़की हुई, आ तो के परायो बारीकरो है, मिनकों रे घरे मेल देवो, थोरे गादी माथे बेवण वाली है कोनी कुणी बेवण वालो, जको के थे के दूजो ब्याह कर दो के। तो वा भाई राजा साहब कह्यो भाई थे हैं इता हठ करो तो के भाई ब्याह कर देऊं। तो वा आप राजा साहब तो आपरे भले ब्याह कर दियो, भले ब्याह करियो तो वा दूजी राणी लाया तो वा ने लड़की री तंकी राखे ही नी, हामी नी जाके, ना उन्हें बतलावे नी, उन्हें हिनोन करावे नी, उन्हें काई पालन पोषण की नी करे, की नी करे। वे दासियों ही बेचारी आपरे उन्हें लड़की ने हंभाळे। और उन लड़की रो नाम राजा उन दिन कुलकणी नाम राख दियो, कुलकणी नाम राख दियो लड़की रो। राजा साहब आपरे ना तो उन्हें कोई पढ़ावे नी, लिखावे नी, काई नी करे उन लड़की रे। ना आप दूजो ब्याह कर दियो, दूजो ब्याह कर दियो, दूजो ब्याह कर दियो। न हमें वा आपरे राणी सा न राजा साहब आपरे खुशी खुशी हूँ रेवे, खुशी खुशी हूँ दो जणा आपरे साल बितावे। और एक साल बीती, राजा साहब रे दूजोड़ी राणी गर्भवती होगी। गर्भवती हुई जण वा राजा साहब बहुत खुश होया के हमके तो मारे लड़को होई, जण के मारे गादी माथे बे जाई के। जण वा लड़को होयो कोनी, 9 महीना वही लड़की ज हुई। लड़की हुई जण आ एक राजा रे खुशी रही के वा राणी सा रे काई नी बिगड़ियो। लड़की हुई तो राणी सा रे काई बिगड़ियो कोनी, जण राजा कह्यो के भाई आ मारे के लड़की के हो नकटी हकरी जलमी, जण के मारे राणी सा रे काई तकलीफ कोई, इनो नाम है मारे सौभाग्य। जको हमें मारे घरे लक्ष्मी आई। पहला आली के कुलकणी आई जको के मारे राणी सा ने उठा लिया। अन हमके आली आ मारे के सौभाग्य, इनो नाम राखो। तो एक रो नाम तो सौभाग्य, उनो नाम है जे कुलकणी। हमें दो बेटियां होगी राजा रे, एक कुलकणी ने एक सौभाग्य। तो उन्हें सौभाग्य छोटकड़ी लड़की ने तो राजा इतनी हकरी रमावे, ये प्रेम हूँ राखे। अन उन्हें हर एक चीज है, नवी नवी बढ़िया बढ़िया कपड़ा, बढ़िया बढ़िया चीजों लावे, उन्हें जको लावे ही नी। के आ तो के मारे घरे आयो पछी के जलमियो पछी के मारे तो के रोणी सा गया परा आ तो को लकणी है के। उने तो की देवे ही कोन, ऊना है जका पेरियोड़ा कपड़ा उने पेरावे, उने छो भाग्य नवा लेन आवे। वा यूं करते करते दोई बहनों मोटी हुई, मोटी हुई जन वा स्कूल जावे, वा छो भाग्य ने स्कूल घाली फूटरी जको उने तो पया दे दे हकरी पढ़ावे, उने बेचारी ने कोई पढ़ावे है न कोई बात। उने को लकणी ने माँ काई है, पहला महादेव जी रो एकाणो करती, महादेव जी री भगत होती। जब वा पेट होती जन वा महादेव जी री पूजा पाठ करती, जब उने इतो गुण होता मैं को लकणी में, जको वा इता यो गुण होता, जब हेंग गुण उनमें आ गया। जब वा आपरे हेंग दिन महादेव जी ने याद करे, एकावणा करे, पूजा पाठ करे ना आपरे कथाओं केवे महादेव जी री, पार्वती जी री कथाओं केवे, बहुत हमजणी छोरी। तो वा यूं करन वा थोड़ी मोटी हुई दोई बहनों के भाई हमें रोणी कह्यो के हमें के इने दोनों ने के दोनों री रिश्ता कर दो राजा साहब के, लड़की मोटी होगी, रिश्तो कर दो। मारे सौभाग्य री के बढ़िया के घर देख तो हाकरो घर देखजो राजा के, कोई राजा साहब रावळो के उठे देजो। इने जको के कोई भली ओंधो, भागोड़ो, टूटोड़ो, केड़ी हो जके ने के दे देजो के। क्यों आ तो को लकणी जे कटे बापड़ो हाकरे रावळो में जाई तो बापड़ो के हाकरे घरों में जाई तो किनी दुख देई के। हाकरे घरों में जावे जेड़ी कोनी। तो वा राजा उने पहला के इने पना दो न पसे इने पनाऊं के। तो उन को लकणी ने पहला पनाई, पहला पनाई जक वा उठ गियो, रस्तो देखने गियो। कह्यो मुनीम ने जाओ रिश्तो देखन आओ, जोशी जी ने बुलाया, जाओ जोशी जी के रिश्तो देखन आओ, मारे के इने को लकणी रो ओंधो लंगड़ो केड़ो हुए तो ई के झिला देजो के नाळे। तो वो गियो न के वा कहीं नी, कुणी नी मिले धके, कुणी नी मिले। एक डोकरी है जक वा बैठी, जक डोकरी खने ओंधो बैठो, जक ऊ कुन बैठो, डोकरी भिक्षा मांगे, वो ओंधियो है जक खने बैठो, आप भिक्षा मांग डोकरी उने खाड़े, वो पेट भरन खाणो खावे। तो उने जान कह्यो के भाई के थू कुण है के? तो के मैं तो फलाणो फलाणो गाँव रा हूँ के अठे के भिक्षा मांगो, काई करो के सुबह आते आवे, शाम रा को आते आवे नी, शाम रा आते आवे, सुबह को आते आवे। तो के भाई थने एक खुशखबरी देऊं थारे वास्ते के, केड़ी खुशखबरी? के थारे तम ब्याह में आवण वालो है, थने जके नाळेर देऊं, फलाणो फलाणो राजा री लड़की है, जके थने पनावे के। हैं, मने? हूँ तो हूँ ओंधो, मने कीकर पनावे के? ना के थने पनावे के, थारे किस्मत हकरा है के। तो वा काई कोनी के। ना डोकरी कहे भाई मारे पना दो के। तो नाळेर देन आगो, घरा आन राजा ने कह्यो, राजा साहब, इने तो मैं हगपण करन आगो, मोटोड़ी बाई रे तो, फलाण फलाण दिन जोन है जको बुला लो, अन पना पनून मेल दो के। तो वा राजा साहब आपरे टाइम टेबल देख अन जोन बुला ली, अन ओंधिये ने है जको कपड़ा दूजा पेरान ओंधिये हाथ बहीर कर दी। बहीर कर दी न हमें वा जान उनरे घर देखियो, कहीं नी, घरे एक टूटोड़ी झोपड़ी, फाटोड़ो पूर पड़ियो, न कटे कोई खावण ने के पीवण ने कहीं नी। तो वा रोवे, रोवे बेचारी, केड़ा मारा किस्मत, केड़ा पिताजी, केड़ा मारा के दोष लगायो, मने इन फकीर घर में दी, न हमें हूँ काई करूँ के। तो वा रोवे, रोदन करे, तो ई वा आपरे मन मीठो करियो के महादेव जी जाणे, पार्वती जी जाणे, मने ठा कोनी। थोड़ा दिन होया न एनकड़ी ने पनाई तो उने हकरो रावळो देखियो, मोटो राजा बैठा गादी माथे फूटरो, अन धन माया होना गेणो घणी, उठे ले जा देनी आपरे सौभाग्य। तो वी तो भाई जोन में हकरा हाथी न घोड़ा न घणी लेन आया। अन उने तो भाई दायजो ही राजा घणी करायो, न उने तो बेचारी ने काई नी दीनो के आ को लकणी है, इने देन कऊं करो के। जक अई गमाओ, जक उने तो बापड़ी ने की को दीनो नी, आपरी बेटी ने जक उने घणी दीनो सौभाग्य ने। दोई बेटियों आपरी ही, पण भेदभाव करियो राजा, भेदभाव करियो राजा। तो वा यूं करन वा उने पना पनून मेली ने कहे भाई वा, सौभाग्य तो भाई आपरे होरी बैठी उठे फूटरा जीमे न करे होरी बैठी। हाँ, वा बेचारी आपरे भूख रे भाड़े बैठा बावड़ा मांगे न खावे, मांगे न खावे। तो एक दिन कई करियो, वा कोलकणी आपरे हाऊ ने कह्यो के बूजी, थे हेंग दिन के उठे रोड माथे भिक्षा मांगो, भूंडो लागे, थे यूं करो के ए थारे भिक्षा आला किता रुपया है जे मने दो, जे हूँ कहीं न कहीं अपर बिजनेस हरू करूँ, कहीं बिजनेस हरू करूँ जको के अपर कहीं न कहीं के धके काम पधारो के अई तमे इणमें के मांग मांग खावणे में हारे अपन के। इणमें तो अपन हारे हम के। तो वा यूं करन तो के बेटा कांई करी? के हूँ खरबूजा लाऊं गांव में, लान बेसूं जको के आपां रे घणी बिकी न भले पासो नफो हो जन भले लाऊं हाला के। तो के वा बेटा, के पइया पड़िया जको ले जा के। तो वा आपरे कोलकणी आपरे गी बाजार में जको खरबूजा खरीदिया, खरीद न आपरे कटियो बिसा पर बेगी रस्ते माथे। आपरे हेंग आया गया आवे जको खरबूजा ले ले न जावे, एक खरबूजो है जको उणने बस गयो। बस गयो न उणी रस्ते महादेव जी न पार्वती जी आवे। आवे न के वा ऊबा रे महादेव जी ने कह्यो पार्वती जी के महादेव जी, भूख लागी जोरदार, जको के आ लुगाई बैठी है खरबूजा बेसे, इण खनूं मने ही के खरबूजो लेन खड़ावो के। तो महादेव जी कह्यो के हमें केड़ा खरबूजा खाओ पार्वती जी, थे ही हो हासा के। के नहीं के आ महादेव जी, के इण लड़की ने तो थे ही दीनी। हाँ, थे री परताप हूं ईज के आ बेसे, थे ही ज हमें इने के कीं न कीं दवो के। तो के यूं करो के हमें हेंद रूप तो अब जावां कोनी, हेंद रूप तो अब जावां कोनी, यूं करो के भाई बूढ़ा बूढ़ी रूप कर जावां के। हूँ बूढ़ी डोकरी बण जाऊं, हूँ बूढ़ो डोकरो बण जाऊं जको के आपां ने ओळखे के नी ओळखे के। तो भाई दोई उणने परीक्षा लेवण हारू बूढ़ा बूढ़ी रो रूप कर दियो। हाँ, न जान कह्यो के भाई, के खरबूजा के मैं खाऊं जके मने भूख लागी, मने दे के। तो के माँ सा, भली खावो कन खरबूजा के, खरी बात थोरी हेंग मैं तो बेच दिया। हाँ, न हमें ओ एक ही बचियो जके एक में हमें किताक पइया होई, थे खा लो के। तो वा महादेव जी पार्वती जी बेन वो खरबूजा सीरन खा लियो, खरबूजो सीरन खा लियो, न हमें आपरे खा पीन के लो के माँ सा, उण के कोलकणी के लो माँ सा, हाथ पग, हाथ धो दो के हमें खरबूजो जीम लियो, न हमें के पाणी पी लो के, पाणी पा दियो। पाणी पा दियो न के भाई बेटा, के पइया टका तो मारे खने में है कोनी, खरबूजो तो मैं हमें खा लियो न। तो के कांई कोनी माँ सा, नी और कांई कोनी, इन इता पइया के भाई इता खरबूजा बेचे, उंवारा पइया मेरे खने घणी है न के, हमें घणी होई के। थे ही माँ सा बूढ़ा हो न मारी माँ हाऊ बरोबर के। देखो के कांई अड़ाव कोनी के। तो उण पइया दिया कोनी। तो के बेटा कांई न कांई तो देऊं थने के, ले आ झोली में आसका है जको आसका ले जा, जको के आ ले जा जको थारे के घर है ओळी दोळी छिड़क देजे, हाँ, कांई जको तुलसी रे पौधे रे मांय नोख देजे के। तो के वा, तो वा आपरे वा घर गई, घर जान कह्यो आपरे हाऊ ने के माँ सा, के उठे तो के एक बूढ़ो बा आया, बूढ़ा बा ने माँ सा आया, जको के बूढ़ा बा मने तो के बीजो तो के कांई दीनो कोनी, ओ खरबूजो के मैं दियो जके रे बदले मने आ आसका दीनी के। आ मने कह्यो के थारे घर छिड़क देजे, कांई ठा के छिड़कणे हूँ कठा कांई होई के। तो के बेटा कांई ठा के छिड़क दे, छिड़कणो के जण छिड़क दे के, कांई कोनी के। तो वा आसका ले परी ने आपरे कोलकणी आपरे पूरे घर में आसका हेंग छिड़क दी। अन थोड़ी गुतरी आपरे पति देव रे लगा दी, थोड़ी गुतरी तुलसी रे पौधे में नोख दी। हाँ, न हमें आपरे आसका लगा लगुन भी आपरे सोम आलो कोई थोड़ो घणो भोजन दूजो हो तो जीम जूठन हूगा। हूता न हवारा उठियो न के महल समके, महल, मालिया, धन, माया। जिते उणरा पति देव ही उठन आयो, अरे मने दिखन ढूको रे, आ कांई बात है, आज मारो आंखियों में के आज इता महल मालिया कीकर समके दिखे। जड़े वा माँ ही उठी के अरे के आज के ओ घर के मने के राजा रावळे कुण लियायो आज के, हूँ तो मारी झूंपड़ी में हूती थी। तो वा के माँ जी हैं महादेव जी री कृपा हुई माथे वे के, मैं तो ओळखिया कोनी, पण होता महादेव जी पार्वती जी जाणो के मने तूठा के महादेव जी पार्वती जी जाणो तो अन्न धन के आपणे दिया के। तो वही आपरे राजी मना दोई जणा आपरे फूटरा खुशियां मनावे। हाँ, वा माँ ही आपरे खुशी होगी कि हमें माँ के, माँ आपणे कठे जावणो काम कोनी, आपणे तो घणी महादेव जी बरकत दीनो। हाँ, हमें आप यो पर महादेव जी रो कीर्तन करो के। महादेव जी रो कीर्तन करो, यो के हाँ, महादेव जी के कीर्तन करा दो जको के। ये तो धन दीनो है, तो आप कीर्तन क्यों नी कराओ? आप हैं गांव में हैं नेतो के। तो वा पूरा गांव नगरी नेतिया, आपरे पिताजी उठे संदेशो मेलियो, बेन ने कह्यो, बेन ने कह्यो के बेन रे भाई घणी हो। बेन के हमें उठे कणी जा, टूटी फूटी झूंपड़ी है, कठे उने धन है, कोई खाड़ी, कोई पियाड़ी के कुण जावे के। तो उण धणी कहे के गेली तो ये आपणे कह्यो तो है, आपो रे हमें घणो हारो धन है, तो के हमें उने तो काम आऊं कोनी के, हालो के फिर ना हो। तो उठे जावे क्यों उण अपनो आपरी बेन रो अपमान करियो। अन आप है जको आपरी बड़ी बीणी बढ़ोतरी करी आपरी के भाई मैं एड़ी नेड़ी हूँ, बेन रे की है कोनी। तो वा यूं करती करती गई, उठे गई तो उने तो की उने कोनी घर में जितो ही उने, जितो खाणो मांगियो जितरो ही हाजर, मांगियो जितरो ही हाजर। देखो वा तो जीमन बहुत खुश हुई मन में। जणा बेन ने कयो, हे बेन, के थू के इतो के धन कठूं लेन आई के? तो उण बेन कयो, भाई मैं तो है महादेव जी री कृपा है, हूँ तो गी खरबूजा बेसण ने, अन महादेव जी पार्वती जी आया जको के मने तो आज का दिन ही जको हूँ लाई के मारे है घर में धन माया ही धन माया होगी के। तो के हूँ ही मारे पति देव ने कहूँ, राजा ने कहूँ, जक मने ही के खरबूजा बेसण ने को, जक हूँ ही जाऊँ खरबूजा बेसण ने। तो वा ई खाती खाती घरे आ परी ने खरबूजा बेसण ने कयो, राजा ने कयो, हूँ तो खरबूजा बेसण जाऊँ, जक महादेव जी ने आई मने धन देई। तो राजा साहब उन्ने घणी हमजावे के भाई हमें उन्ने तो के भाई किस बात है, भोली भाली जीवड़ो, महादेव जी री भगत है, थू है जको के भाई केड़ा खरबूजा बेसी, मारे रावळे रो भूंडो लागे, एड़ी थारे घर में धन है, माया है, तो ही थू धापी कोनी के। तो ही वा माडी जिद करन गी खरबूजा बेसण ने। खरबूजा बेसण ने गी न के वा महादेव जी पार्वती जी भले वो बूढ़ी माँ रो रूप करन आयो बूढ़ो बा रो। के कयो के बाई मैं भूखा हूँ, जक मने खरबूजो खड़ा के। के आगे जाओ कनी, उन्ने उन दिन एक ही खरबूजो नी बिक्यो उन्ने तो। आ है खरबूजा लियोड़ी बैठी कोनी, उन्ने रस्ते उन दिन कोई आयो ही कोनी। तो महादेव जी ने वही जाया, तो उन दिन ही कोनी के एड़ा बूढ़ा बूढ़ी के ही आवे, आगे जाओ कनी बस है भूंडा के। तो अपमान करियो महादेव जी, परीक्षा लेवण हारू। तो वा के हूँ तो महादेव जी ने आई जण जिमाऊँ, थाने केड़ा डोकरा डोकरी ने केड़ा जिमाऊँ के। तो के महादेव जी कणोक आवे, कणोक आवे थारे महादेव जी? के आज जणे आई के। तो के आज तो आवे कोनी, नी आवे तो के आज का थे दे दो के, आज की के महादेव जी आया कोनी, थे दे दो आज का। तो बाबो आप झोली में आज का दीनी, दीनी जण वा आज का ला परी ने आपरे पूरे घर में छिड़क दी। हाँ, ना आपरे रोटा दूजा जीमन हू गया, हू गया, सुबह दिन उगे उठिया, न कठे है, धन पूरो ही नष्ट, कोकरा होगा है, कोकरा ने धूड़ो ने भाटा ने पड़िया घरे तो। तो वा माँ तो भोंगियो के अरे, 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 केड़े के करी। जण उन राजा कयो के भाई थारे तो मन में पाप है, उन्ने बिचारी की मन में पाप हो कोनी। इण वास्ते के भाई वा तो महादेव जी री हाची भगत है, हाचे मन पूजा पाठ करे, हाचे मन एकावणा करे, इण वास्ते के उन्ने महादेव जी तूठिया। यूं हरेक ने थोड़ी तूठे के। थारे तो मन में लालच है, घमंड है, गर्व है, इण वास्ते। अन अठीने उण राजा ने जको कोढ़ उघड़गी, जको राजा साहब राणी साहब ने भटकता फिरे, कोई गांव बाहर काढ़ दिया, अन राजपाट कुण संभाले, कुण करे? तो वे भटकता भटकता उण कोलकणी रे घरे आया के बेटा, होण आली तो भूल होगी मारी, तो थारो अपमान करियो, इण वास्ते के माने था फोड़ा भोगणा पड़िया के। तो ही वा बावड़ी के, लो पिताजी, हूँ थारे सेवा करूँ, हूँ थारे यूं करूँ, यूं करूँ, इतो यूं प्रेम करियो। तो के हमें थारे इतो मिल गो न, मैं थोड़ो सौभाग्य रोड जाऊं। उठ गया न के वा तो आडो ठोक दियो हेठो के मरो रे आगा के केड़ा आया कोढ़िया के, हैं कोढ़ दे ही कोई घर में के। तो वा यूं करन वा राजा ने बाहर काढ़ दिया। पछे वा लोण कोलकणी आपरे माँ री बाप री सेवा करी। जण राजा ने एहसास होयो के देखो के आपे हाथों मोटी करी, इतो खुशियों मनाई, जकी तो के अपन ठोकन बाहर काढ़ दिया, इनो आपे मोन मनवारी को राख्यो, जकी बेटी के अपन आज अंत में आडी आई। जण कयो के भाई, ए बेटा के थू के मने माफ कर, जड़ी थार में मैं करी के जण भगवान किमे के नी कर सके, थू ही मारी बेटी जे, उण ही हकरी थू बेटी है मारे। जण वा राजा साहब आ पगे पड़िया, जण कयो कई कोनी पिताजी, मैं थारी सेवा चाकरी करूँ। तो वही आपरे उणे बेटी रे कोलकणी घरे रिया राजा न राणी सा, वा सौभाग्य एड़ी नीवड़ी बेटी। हे बाप जी ओ, उणे कोलकणी ने महादेव जी तूठा, जण हेंगो ने तूठे। अन उण राजा ने अन उणे सौभाग्य रूठा जण किने नी रूठे। हे बाप जी ओ, भली कर दे। आ महादेव जी री एक बात हुणाई राजा री, अन आप ही जरूर हुणजो, लाइक करना, शेयर जरूर करजो, बेन सपोर्ट करता रहिजो। राम राम।